छत्तीसगढ़ के जम्मो खबर, किसिम किसिम के मनोरंजक कार्यक्रम अउ लाइव डिजिटल टीवी देखे बर हमर मोबाइल ऐप न्यूज़ 36 लाइव ला गूगल प्ले स्टोर म जाके झटकुन डाउनलोड करव। जय जोहार। बड़का समाचार के बाद अब बेरा हे खबर छत्तीसा के। पखांजूर म एक बछर पहिली प्रार्थी ह थाना म रिपोर्ट दर्ज कराए रहिस के आरोपी सुब्रत मंडल ह नाबालिग ले जबरदस्ती दुष्कर्म करे रहिस अउ आरोपी ह पीड़िता ला एकर बारे म कोई ला बताए म जान ले मारे के धमकी दिए रहिस। पीड़िता के रिपोर्ट म थाना म अपराध पंजीबद्ध कर विवेचना करे जात रहिस। आरोपी सुब्रत मंडल घटना के बाद ले फरार हो गे रहिस हे, जेकर पतासाजी करे जात रहिस। विवेचना के दौरान ए जानकारी प्राप्त होइस के आरोपी मुराहरीपल्ली, हैदराबाद, तेलंगाना म गिरफ्तारी ले बचे खातिर छुप के रहत रहिस। फेर कांकेर पुलिस अधीक्षक भोजराम पटेल के निर्देश अउ अतिरिक्त पुलिस अधीक्षक पखांजूर राजेंद्र जायसवाल, अनुविभागीय अधिकारी पुलिस मयंक तिवारी के मार्गदर्शन म आरोपी के पत्तासाजी कर गिरफ्तारी हेतु थाना पखांजूर ले पुलिस टीम हैदराबाद तेलंगाना रवाना करे गिस, जिहां आरोपी सुब्रत मंडल ला हैदराबाद तेलंगाना ले गिरफ्तार कर लिए हे। नाबालिग ने थाने में रिपोर्ट दर्ज कराई थी कि आरोपी सुब्रत मंडल ने उसके साथ दुष्कर्म किया है और किसी को बताने पर जान से मारने की धमकी दिया है। पीड़िता की रिपोर्ट पर थाना में अपराध पंजीबद्ध कर विवेचना की जा रही थी, आरोपी की पतासाजी की जा रही थी। आरोपी की पतासाजी के दौरान आरोपी को हैदराबाद से गिरफ्तार किया गया। अउ अभी बेरा हे छोटकुन ब्रेक के। ब्रेक के बाद फेर लहुटबो, तब तक आप मन देखत रहव आपके अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।